आप सबों को बधाई करम पूर्व संध्या समारोह में। साथ ही साथ आज आप देख रहे हैं हमारे बीच इस करम पूर्व संध्या समारोह को पूर्ण रूप से जोरदार देने के लिए आप ही के बीच के विधायक माननीय श्री सई प्रकाश राम जी पहुंच चुके हैं। साथ ही साथ उनके सभी साथीगण को मैं हार्दिक बधाई देना चाहूंगा। साथ ही साथ प्रेस मीडिया के बंधुओं को और मेरे साथ आए लोहरदगा जिला राजी पहाड़ा सरना प्रार्थना सभा के जिला अध्यक्ष बिरी भगत एवं तमाम साथीगण, मैं सबों को करम पूर्व संध्या समारोह की ओर से मैं हार्दिक अभिनंदन करते हुए सबों को जय धर्म, जय करम। साथ ही साथ इस व्यवस्था को ऑर्गेनाइज करने वाले हमारे बड़े भाई, इस क्षेत्र के सभी बुजुर्ग, माता पिता, छोटे छोटे बच्चे, सबों को मैं अपनी ओर से हार्दिक अभिनंदन करते हुए मैं कम ही शब्द में अपनी बातों को मैं विराम दूंगा। और आप सबों से मैं क्षमा चाहूंगा कि हमारे बीच माननीय विधायक पहुंच चुके हैं, हो सके जिस भाषा में हम बात करेंगे, सारी भाषा को तो समझ पाएंगे, वैसा मुझे उम्मीद है। साथ ही साथ मैं ये भी आग्रह करूंगा कि जो भाषा इस करम पूर्व संध्या समारोह में हम लोग जानते हैं, झारखंड में लगभग लगभग 32 प्रकार के जनजाति हम लोग निवास करते हैं। सभी क्षेत्र का भाषा अलग-अलग होता है, लेकिन सबों का जो भाव होता है वो एक ही तरह का होता है, ऐसा मुझे प्रतीत होता है। तेंग्है आयो बाबा भाई बहिन बगर, निमा गे लग्गो कि पता मला, कोहा पाही बार की मीकम और एन्देर एन्देर कत्थन बआ लक्कदस, एका लेखा कत्थन बआ लक्कदस, एन्ने लेखा लग्गो। खैर घबरारना मल्ला, निम्है मझी नू बरचकादन जरूर, दो कत्था बआ गे बरचकादन तो जरूर निम्है कत्था मझी नू बओन। इन्ना नम्है मझी नू आखिर करम पूर्व संध्या समारोह मनबअना गे इन्ना जरूरत एन्देर गे मंजा, इदिन नमा गे अख़ना रई। एन सुपड़ कत्था नू निमन बआ बेद्दोन कि नाम आदिवासी समाज ता आलत पूरा झारखंड भर मला पूरा विश्व नू फैलारकर रअदत। नम्है बअनर एकना दिम तोकना कत्था दिम डंडी अन्ने लेखम एम निम्है मझी ता करमन एरा बरचकर रअदम, निम्है मझी ता रागन एरा बरचकर रअदम। और इदिन एरा गे बरचकर रअदम, तो निम्है मझी ता कुछ कत्थन सिखरआ गे बरचकर रअदम, कुछ कत्थन तेंगा गे बरचकर रअदम। और तेंगा गे एकासे बरचकर रअदम कि निम्है खेड़ा, निम्है नाचा, निम्है डंडिन जब तक मल मेनोम, तब तक एम हुरमी कत्थन तेंगा पोल्लोम। एन्ने लेखे एमा गे लग्गी। तेन बआ लक्कन कि करम पूर्व संध्या इन्ना नमा गे एन्देर गे मनबअना गे जरूरत रहचा। इदिन नमा गे अख़ना रई। तो नीम एतने अख़ा कि नाम पद्दा नू होरमत करम मनबआ लक्कत। हुरमी पद्दा पद्दा नू मनबआ लक्कत। लेकिन केतनो पद्दा नू बेचोय, अपन पद्दा ती दूसरा पद्दा ता नाचा नखोय का? बल्ले। और अदिनुम एरा गे, निंग्है पद्दा एकासे बेची, एंग्है पद्दा एकासे बेची, इदिनुम एरा गे, इदिनुम अख़आ गे, ई करम पूर्व संध्या समारोह गही ऑर्गेनाइज नन्ताचकी। ई करम पूर्व संध्या गही एन्ने लेखा आयोजन नन्तारकी। और इदिन नमा गे अख़ना रई, अगर करमा ही पद्दा तर जोर से बेचा लक्कनर तो एन हूँ कम मलकन, एन्ने लेखा नमा गे नन्ना रई। तब अख़ोर कि हकीकत नू एक दूसरे पद्दर संगे नमा गे कंपटीशन की भावना जगो, एक दूसरे की कत्था, एक दूसरे की डंडी, अगर एन चार गो पाड़ा लक्कदन, एन पाँच गो पाड़ोन, एन्ने लेखा नमा गे भावना बरओ। और आ धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे नम्है ख़द्द ख़र्रर मइय्याँ एथरओ। साथ ही साथ नीम एरा लक्कर अदर कि करम पूर्व संध्या मन्ना ती पहिले अगर एन्ने लेखा समारोह मल मना लगिया, तो नीम अख़दर, एंग्है बाबा बगर, इसन जितना भी पड़हा ता बाबा बगर रअदर, पदाधिकारी रअदर, बहुत सारा नीम अख़ा लक्कर कि जब करम मनबआ लक्कर, आयो बगर बआ लक्कर कि हो, परब बरआ लगी, जिया गही काल बरआ लगी, एन्ने लेखा बआ लगिया। और जब अखड़ा का लक्कर तो निमिम बा लक्कर, पच्चो पचगिर अखड़ा नू और पेल्लर जोंख़र सोकड़ा नू बड़ा दिक्कत मना लगिया। और आदिम नुम इन्ना ई मैदान नू निमन एदा गे ओन्दरकर रअनर, तो जेतना एंग्है नौजवान भइयो बगर, बहिन बगर नीम बरचकर रअदर दव लेकन अत्तर की इन्ना मैदान नू एदा गे। तो इदी ती दव ले, इदी ती खुशी और एन्दरा चीज हके। इदिन नमा गे महसूस नन्ना रई। से ले एंग्है आयो बगर, बाबा बगर, इन्ना नमा गे परब बरई, होरमर गे सुखे और शांति लेके बरई, नेकन हूँ छिंडी खंडी मला, नेकन हूँ गेच्छा ननी मला, लेकिन नाम इदिन मनबआ बलकत, से ले एन्देर बआ लक्कत, हो, करम गा पेल्लर गही, फग्गुर गा जोंख़र गही, ख़द्दर गही ख़द्दी एन्ने लेखा बआ लक्कत। लेकिन आ चीज मल्ला, परब होरमर गे एन्दरा ओन्द्रई, सुखे और शांति, एड़पा नू मेल और प्रेम, और मेल और प्रेम ओन्द्रई से ले अखड़ा बेचो बाकी ने बहो का भैंसुर कोहा का छोटे नेका हूँ पत्ता मला बआ दी। एन्ने लेखा मनी। तो सोचआ कि एरा ई चीजनुम बेद्दा गे, ई चीजनुम अख़आ गे एन्ने लेखा आयोजन नन्तारकी रई। से ले बहुत बहुत नीम बधाई गही पात्र रअदर। ई क्षेत्र नू एम पहली बार भी मल बरचकदम, इदी ती बहुत पहले बरचकम, लेकिन एन्ने लेखा आयोजन, एन्ने लेखा कार्यक्रम मल मंजकी रहचा। अब ढेर समय, ढेर गेच्छा नू बरचकम और अचानक लेकन चुंगदाचकर चिकर ओन्टा हूँ डंडिन बढ़िया से मेन्ताचकर मला, ए बे कत्थन तेंगन। तो तंगआ जिया नू लगी कि मानिम अगर तनी तनी हूँ कत्थन तिंकर रहचकर, ई क्षेत्र की समस्या अगर नीम तिंकर रहचकर, तो ई बग्गे कत्थन बओन पकत मला कि बाते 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 पुत्तो कालो अन्नु कत्था मा मुंदरो एन्ने लेखा लग्गा लगी। और एन बओन निमन कि अगर इस बार जितना बग्गे खोड़हा बरचकर रअदर, नीम इवंदा जोर से बेचके कि विधायक साहेबस इसानुम रअदस एदे। इवंदा जोर से बेचके, इवंदा जोर से बेचके कि ईस तंग्है कत्थन विधानसभा नू बओस और बओस कि लातेहार जिला ता जितना भी आयो बाबा भाई बहिन बगर बालूमाथ प्रखंड भर नू मला पूरा लातेहार जिला नू इवंदा जोर से करम पूर्व संध्या बेचनर, इवंदा बग्गे बेचनर कि ई अड्डा नू नीन कोहा लेकन चबूतरा कमआ चिआ एन्ने लेखा बाके, कोहा लेकन पंडाल लगबआ चिआ एन्ने लेखा बाके, और नीम इवंदा लेखा अगर जुटरआ उंकर तो सही नू बरना उल्ला नीम एरा लक्कदर निम्है मझी तरसिम कोहा आलस बरचकर रअदस, सच नू एरके इन्ना गन्ना बिड़ना नू उक्कादर मला, बरना उल्ला नीम एक नोक्कोर, और इन्ना छोटे लेकन मंच लक्की रई मला, कोहा उल्ला कोहा लेकन मंच बनो। तो इदी गही सपना निमा गे एरना रई, आ फैसला निम्है मइय्याँ नन्ना रई कि करमन जोर से बेचना रई, का सिर्फ झरार की ओनर की चोचो बड़ो मन्ना रई, आद निम्है मइय्याँ फैसला रई। से ले एंग्है आयो बाबारो, भाई बहिन बगरो, बेड़ा इन्ना बहुत कम रई, बेचना ढेर सारा रई, डंडी ढेर सारा पाड़ना रई, से ले एन एतनेम बओन कि मानी जिया ती नीम तंगआ तंगआ पद्दा नू परबन होरमर खुशी ती रिझे रंग ती मनबा के और इवंदा जोर से रंगार के काल के, इवंदा जोर से रिझ रंग नन के कि जितना भी करम गोसाईस बरओस, एड़पा पाली नू बरओस, एका लेखा नीम बेचर नलर की जब करम, जब ओन्टा ओन्टा एड़पा नू कुद्दी और सात समुंदर का पार चइल काली और हुरमी दुख तकलीफन होअर की सात समुंदर पार जब चइल काली और एड़पा ता हुरमी रोग दुखन ले हुई, अन्ने लेखम इस बार ता करमन इवंदा जोर से बेचके, इवंदा जोर से बेचके, इवंदा जोर से बेचके कि मानिम तंगआ एड़पा नू कभी दुखद मल किर्रो की बरओ, एन्ने लेखा नीम बेचके और दव लेखन परब मनबा के। तो बहुत सारा कत्थन मल बअते हुए, एन एंग्है कत्थन, ई सन्नी कत्थन एन मुंजा लक्कदन, काल की कोहा साहेबस गे काना रई, से ले एन एतनेम बओन कि नम्है मझी नू, ई मझी नू एकासे डंडी रहचा, मल रहचा, सारा कत्थन पोलकन मेना, लेकिन जब करम राजस बरदस, तो पता मला निम्है तरा एकासे पाड़दर, एम्है तरा एकासे पाड़दम, और अदिन मिलबआ गे, अदिन मिलबआ गे पद्दा पद्दा कुद्दम, राजी राजी कुद्दम, तो ई क्षेत्र नू बरचकदम तो निम्है लेखम डंडिन पाड़ोन। काले कि जब बंगाल राजी कादर मला तसन बअनर, आई खने कत्था कोल्ले चोलबे ना, आई खने गान कोर, तोय भालो होबे, एन्ने बअनर, बड़ा मुश्किल मनी काली। तब जब उड़ीसा राजी कादन तो आ राजी नू बअनर कि इज्जु बग्गे जोर से कत्थन बअदय और दव दव कत्थन पोलकय बआ तो फिर निंग्है कत्थन मेनोम मला। जब छत्तीसगढ़ राजी नू कादन तो असन बअनर कि अना हो, निंग्है कत्थन मुरुख बअदय डंडिन पाड़ा तब एन बेस रिझरओम, एन्ने लेखा बअदम। अब तब पता मला निम्है राजी नू बरचकदन तो निम्है मझी नू एकासे डंडिन पाड़ोन, बंगला नू पाड़ोन होले नीम खिसारओर, हिंदी नू पाड़ोन होले ईर खिसारओर, और कुँड़ुख़ नू पाड़ोन होले ईर मल समझोर, बड़ा असमंजस नू मंजकन केरकन। से ले इसन जेतना दई बगर, ददा बगर रअदर, एंग्है कत्था नू बड़ी कभी कभार हँसी लगो, कभी कभार अलखा उरखो। खैर, इबड़ा कत्थन अमके होआ, बरना उल्ला इदी ती कोहा सम्मेलन मनो, इदी ती बग्गे प्रोग्राम मनो, तो निश्चिंत रई, जेतना करम खीरी ते लेकर, निम्है डंडी ते लेकर नाच खेल, सारा चीजन खेल डमुअन, एन भी इवंदा नौजवान रअदन कि इवंदा जोर से अस्सा अस्सा तेंगोन, इवंदा संगे संगे निम्है संगे बेचोन कि एंग्है आयो बाबर होरमर नीम भी रिझरोर, एन्ने लेखा लग्गी। तो एम्है मझी नू बअनर कि कहाँ सीरीज बअनर बाबा बगर कि धीरे धीरे बअनर अदिनुम कहाँ उपासाला तीरियो माय और कहाँ उपासाला रानी। तो 12 बछर उपासाला तीरियो माय और 13 बछर उपासाला रानी। अब एंग्है आयो बगर, मइया बगर, नीम इकला जवा खुपकर, इकला करम गोसाईसिन मंजकर, अउला ते नीम भी इन्ना करम गाँटी उपास रअदर। और इन्ना ई मझी नू नीम होरमर तैयारी नना लगदर। अब ई तैयारिन पद्दा पद्दा कालर कि इसले कुना जब किर्रोर, तो जरूर अपन अपन पद्दा नू तेंगके, कि एम अड्डा नू केरका हसकम, आ करम पुरुब संध्या समारोह गही मझी नू केरका हसकम, इवंदा जोर से बिच्चकम नलकम, अब नमा गे पद्दा खेप्पो नू दव लेकन बेचना रई। एन्ने लेखा बअर की जरूर नीम तेंगके। तो लय एंग्है कत्थन, बहुत सारा कत्थन मल बआ लगदन, और बेड़ा कम रई, से ले एंग्है कत्थन इसन मुंजा लगदन। होरमारिन सौंसे जिया तरले जय धर्मे। और एंग्है बीच नू कोहा ददस बरचका दव दव कत्थन नम्है।